जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। नाम इन्ना सेट नंबर 4, चौथा नंबर एरोत और ईद जेएसएससी नू बरआ सकी। तो इसीलिए इदिन तीन चार बार टूड़के बचके ले होके ईद 1 से लेकर 35 नंबर तक अक्कुन इसन क्वेश्चन रई, इदी गही क्वेश्चन आंसर नाम नन्ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। पहला नंबर रई, माघे चंदो कुँड़ुख़र गही ऑप्शन रई, लेखा जोखा चंदो तली, कीड़ा चंदो तली, कोड़ा काना चंदो तली, बेंजा चंदो तली। तो ईद माघे चंदो कुँड़ुख़र गही एन्दरा तली। तो ईद पहला नंबर मनो कालो लेखा जोखा चंदो तली, क इदी गही उतारा मनो कालो। दूसरा नंबर, नाम कुँड़ुख़ अतख़ा उरखी। ईद नाम कुँड़ुख़ अतख़ा एस्तले उरखी। ऑप्शन रई, उड़ीसा, ख छत्तीसगढ़, ग झारखंड, घ बिहार। तो दूसरा नंबर गही उतारा मनो कालो ख, छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। अब तीसरा नंबर क्वेश्चन नाम एरोत, इंजरआ कुँड़ुख़ चंदो अतख़ा उरखी। तो ऑप्शन रई, तीसरा नंबर की क ऑप्शन रई, मध्य प्रदेश, ख असम, ग नेपाल, घ छत्तीसगढ़। तो ई तीसरा नंबर गही उतारा मनो कालो घ, छत्तीसगढ़। चौथा नंबर, सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी। तो चौथा नंबर गही ऑप्शन रई, क राँची, ख पटना, ग दिल्ली, घ कलकत्ता। तो चौथा गही उतारा मनो कालो ग, दिल्ली ती उरखी। पाँचवा नंबर, कुँड़ुख़ कत्था बिड़ना अतख़ा उरखी। ईद एस्तले उरखी, तो कुँड़ुख़ कत्था बिड़ना अतख़ा उरखी। तो ईद एस्ते उरखी, तो इदी गही ऑप्शन रई, दिल्ली, ख कलकत्ता, ग चेन्नई, घ मुंबई। तो पाँचवा नंबर गही उतारा रई क, दिल्ली। ईद दिल्ली ती उरखी। छठा नंबर एरदत, कुँड़ुख़ डहरे अतख़ा उरखी। कुँड़ुख़ डहरे अतख़ा एस्तले उरखी। तो इदी गही ऑप्शन रई, क झारखंड, ख असम, ग दिल्ली, घ उत्तराखंड। तो छठा गही उतारा मनो कालो ग, दिल्ली। ईद दिल्ली ती उरखी। सतवा नंबर, सरना फूल अतख़ा कागद उरखी। तो इदी गही ऑप्शन रई, क राँची, ख लोहरदगा, ग गुमला, घ पलामू। तो 7 गही उतारा रई क राँची। सरना फूल अतख़ा कागद राँची ती उरखी। आठवाँ नंबर, बकपुन चंदो अतख़ा उरखी। ऑप्शन रई, गुमला, ख घाघरा, ग सिसई, घ नू राँची। तो आठवाँ नंबर गही उतारा रई घ, राँची। राँची इदी गही उतारा रई घ नंबर। और नौवाँ नंबर रई, सौंसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़ कत्था एका चान बिड़रा। तो ईद ऑप्शन रई, क दिसंबर 2012, ख नवंबर 2013, ग दिसंबर 2013 और घ नू रई अक्टूबर 2000 कुछ रई। तो नौवाँ नंबर गही उतारा मनो कालो क, नौवाँ नंबर गही उतारा मनो कालो क, दिसंबर 2012। तो आगे नाम एरदत। 10वाँ नंबर, धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया। तो पहला नंबर ऑप्शन रई, डॉक्टर निर्मल मिंज, ख डॉक्टर हरि उराँव, ग महली लिविनस तिर्की, घ अहलाद तिर्कीस। तो 10वाँ नंबर गही उतारा मनो कालो घ, अहलाद तिर्कीस। धुमकुड़िया अतख़ा अहलाद तिर्कीस ओथरआ लगियस। धुमकुड़िया अतख़ा उरखा लगिया। अब धुमकुड़िया अतखा एस्ते उरखा लगिया नम्है। तो 11 नंबर गही ऑप्शन रई, क गुमला, ख राँची, ग लोहरदगा, घ कांके। तो 11 नंबर गही उतारा मनो कालो घ कांके। 12 नंबर रई, अबुआ झारखंड अतखा कागद बीड़रआ लगिया। तो ईद एस्ते बीड़रआ लगिया, ऑप्शन रई, क राँची, ख खूँटी, ग पलामू, घ हजारीबाग। तो 12 नंबर गही उतारा मनो कालो क राँची। ईद राँची नू अबुआ अबुआ झारखंड अतखा कागद बीड़रआ लगिया। तो ईद एसकन बीड़रआ लगिया, तो राँची नू। 13 नंबर, अबुआ झारखंड अतखा कागद ने ओथरआ लगिया। ऑप्शन रई, क अहलाद तिर्कीस, ख जुएल लकड़ा, ग जूलियस तिग्गा, घ इग्नेस कुजूर। तो 13 नंबर गही उतारा मनो कालो घ इग्नेस कुजूर। 14 नंबर, झारखंड समाचार कागद उरखा लगिया। तो ईद एस्ते उरखा लगिया, ऑप्शन रई, क राँची, ख बोकारो, ग कुड़ू, घ बेड़ो। तो ईद 14 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 14 नंबर गही उतारा मनो कालो क राँची। राँची नू ई झारखंड समाचार कागद उरखा लगिया। 15 नंबर, झारखंड समाचार कागद ने ओथरआ लगिया। तो ऑप्शन रई, क डॉक्टर निर्मल मिंज, ख दौले कुजूर, ग अहलाद तिर्कीस और घ इग्नेस कुजूर। तो 15 नंबर गही उतारा मनो कालो घ इग्नेस कुजूर। इसन। तो लगे नाम इन्ना इन्दम एरदत 15 तक, अगला वीडियो नू और 15 से आगे सजोन 35 तक। तो बढ़िया लग्गो होले लाइक अरा सब्सक्राइब ननके चिके। होरमारिन दव उल्ला।